स्यान्नारकस्तु नरको स्यान्नारकस्तु नरको स्यान्नारकस्तु नरको स्यान्नारकस्तु नरको निरयो दुर्गतिः स्त्रियां निरयो दुर्गतिः स्त्रियां स्यान्नारकस्तु नरको निरयो दुर्गतिः स्त्रियां स्यान्नारकस्तु नरको निरयो दुर्गतिः स्त्रियां तद्भेदास्तपनावीचि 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 महारौरवरौरवाः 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 संघातः कालसूत्रञ्चे संघातः कालसूत्रञ्चे संघातः कालसूत्रञ्चेत् संघातः कालसूत्रञ्चेत् चेत बोल देना है इधर, याद्याह इधर बोल देना है, अथवा चे बोलो और त्याद्याह इधर बोल दो। ठीक है भैया। संघातः कालसूत्रञ्चे संघातः कालसूत्रञ्चेत् त्याद्याः सत्त्वास्तु नारकाः त्याद्याः सत्त्वास्तु नारकाः त्याद्याः सत्त्वास्तु नारकाः त्याद्याः सत्त्वास्तु नारकाः संघातः कालसूत्रञ्चेत्याद्याः सत्त्वास्तु नारकाः संघातः कालसूत्रञ्चेत् त्याद्याः सत्त्वास्तु नारकाः प्रेता वैतरणी सिन्धुः प्रेता वैतरणी सिन्धुः प्रेता वैतरणी सिन्धुः प्रेता वैतरणी सिन्धुः स्यादलक्ष्मीस्तु निर्रतिः स्यादलक्ष्मीस्तु निर्वृतिः स्यादलक्ष्मीस्तु निर्रतिः स्यादलक्ष्मीस्तु निर्वृतिः विष्टिराज प्रेता वैतरणी सिन्धुः स्यादलक्ष्मीस्तु निर्रतिः प्रेता वैतरणी सिन्धुः स्यादलक्ष्मीस्तु निर्वृतिः विष्टिराजुः कारणातु वृष्टिराजुः कारणातु विष्टिराजुः कारणातु वृष्टिराजुः कारणातु यातनातीव्रवेदना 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 विष्टिराजुः कारणातु यातनातीव्रवेदना वृष्टिराजुः कारणातु यातनातीव्रवेदना पीडा बाधा व्यथा दुःख पीडा बाधा व्यथा दुःख मामनस्यं प्रसूतिजं मामनस्यं प्रसूतिजं मामनस्यं प्रसूतिजं मामनस्यं प्रसूतिजं पीडा बाधा व्यथा दुःख पीडा बाधा व्यथा दुःख मामनस्यं प्रसूतिजं मामनस्यं प्रसूतिजं स्यात्कष्टं कृच्छमाभीलं स्यात्कष्टं कृच्छमाभीलं स्यात्कष्टं कृच्छमाभीलं स्यात्कष्टं कृच्छमाभीलं त्रिस्वेषां भेद्यगामि यत् त्रिस्वेषां वेद्यगामि यत् त्रिस्वेषां भेद्यगामि यत् त्रिस्वेषां वेद्यगामि यत् स्यात्कष्टं कृच्छमाभीलं त्रिस्वेषां भेद्यगामि यत् स्यात्कष्टं कृच्छमाभीलं त्रिस्वेषां वेद्यगामि यत् इति नरकवर्गः इति नरकवर्गः अथवारिवर्गः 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 समुद्रोब्धिरकूपारः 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 पारावारः सरित्पतिः पारावारः सरित्पतिः समुद्रोब्धिरकूपारः पारावारः सरित्पतिः समुद्रोब्धिरकूपारः पारावारः सरित्पतिः उदन्वानुदधिः सिन्धुः उदन्वानुदधिः सिन्धुः उदन्वानुदधिः सिन्धुः उदन्वानुदधिः सिन्धुः सरस्वान् सागरोर्णवः सरस्वान् सागरोणवः सरस्वान् सागरोर्णवः सरस्वान् सागरोणवः उदन्वानुदधिः सिन्धुः सरस्वान् सागरोर्णवः उदन्वानुदधिः सिन्धुः सरस्वान् सागरोणवः रत्नाकरो जलनिधिर् रत्नाकरो जलनिधिर् रत्नाकरो जलनिधिर् रत्नाकरो जलनिधिर् यादः पतिरपां पतिः यादः पतिरपां पतिः रत्नाकरो जलनिधिर् यादः पतिरपां पतिः रत्नाकरो जलनिधिर् यादः पतिरपां पतिः तस्य प्रभेदाः क्षीरोदो तस्य प्रभेदाः क्षीरोदो तस्य प्रभेदाः क्षीरोदो तस्य प्रभेदाः क्षीरोदो लवणोदस्तथा परे लवणोदस्तथा परे लवणोदस्तथा परे लवणोदस्तथा परे तस्य प्रभेदाः क्षीरोदो लवणोदस्तथा परे तस्य प्रभेदाः क्षीरोदो लवणोदस्तथा परे
आपः स्त्री भूमि वारवारी आपः स्त्री भूमि वारवारी आपः स्त्री भूमि वारवारी आपः स्त्री भूमि वारवारी सलिलं कमलं जलम सलिलं कमलं जलम सलिलं कमलं जलम सलिलं कमलं जलम आपः स्त्री भूमि वारवारी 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 सलिलं कमलं जलम पयः कीलालममृतं पयः कीलालममृतं पयः कीलालममृतं पयः कीलालममृतं जीवनं भुवनं वनं जीवनं भुवनं वनं जीवनं भुवनं वनं जीवनं भुवनं वनं पयः कीलालममृतं जीवनं भुवनं वनं पयः कीलालममृतं जीवनं भुवनं वनं कबन्धमुदकं पाथः कबन्धमुदकं पातः कबन्धमुदकं पाथः कबन्धमुदकं पातः दुष्करं सर्वतोमुखं दुष्करं सर्वतोमुखं पुष्करं सर्वतोमुखं पुष्करं सर्वतोमुखं पुष्करं सर्वतोमुखं पुष्करं सर्वतोमुखं कबन्धमुदकं पाथः पुष्करं सर्वतोमुखं कबन्धमुदकं पातः पुष्करं सर्वतोमुखं कबन्धमुदकं पाथः पुष्करं सर्वतोमुखं कबन्धमुदकं पातः पुष्करं सर्वतोमुखं अम्भोर्णस्तोयपानीय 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 नीरक्षीराम्बुसम्बरं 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 अम्भोर्णस्तोयपानीय नीरक्षीराम्बुसम्बरं अम्भोर्णस्तोयपानीय नीरक्षीराम्बुसम्बरं मेघपुष्पं घनरसस् मेघपुष्पं घनरसस् मेघपुष्पं घनरसस् मेघपुष्पं घनरसस् त्रिसुद्वे आप्यमम्मयम् त्रिसुदे आप्यमम्मयं त्रिसुद्वे आप्यमम्मयम् त्रिसुदे आप्यमम्मयं मेघपुष्पं घनरसस् त्रिसुद्वे आप्यमम्मयम् मेघपुष्पं घनरसस् त्रिसुदे आप्यमम्मयं मेघपुष्पं घनरसस् त्रिसुद्वे आप्यमम्मयम् मेघपुष्पं घनरसस् त्रिसुदे आप्यमम्मयं मेघपुष्पं घनरसस् त्रिसुद्वे आप्यमम्मयम् मेघपुष्पं घनरसस् त्रिसुदे आप्यमम्मयं भंगस्तरंग ऊर्मिर्वा भंगस्तरंग ऊर्मिर्वा भंगस्तरंग ऊर्मिर्वा भंगस्तरंग ऊर्मिर्वा स्त्रियां बीचिरथोर्मिषु स्त्रियां बीचिरथोर्मिषु स्त्रियां बीचिरथोर्मिषु स्त्रियां बीचिरथोर्मिषु भंगस्तरंग ऊर्मिर्वा स्त्रियां बीचिरथोर्मिषु भंगस्तरंग ऊर्मिर्वा स्त्रियां बीचिरथोर्मिषु महत्सुल्लोलकल्लोलौ महत्सोल्लोलकल्लोलौ महत्सुल्लोलकल्लोलौ महत्सोल्लोलकल्लोलौ स्यादावर्तोऽम्भसां भ्रमः स्यादावर्तोऽम्भसाम्भ्रमः स्यादावर्तोऽम्भसां भ्रमः स्यादावर्तोऽम्भसाम्भ्रमः स्यादावर्तोऽम्भसां भ्रमः स्यादावर्तोऽम्भसाम्भ्रमः महत्सुल्लोलकल्लोलौ स्यादावर्तोऽम्भसां भ्रमः महत्सोल्लोलकल्लोलौ स्यादावर्तोऽम्भसाम्भ्रमः पृशन्ति बिन्दुपृशताः पृशन्ति बिन्दुपृशताः पृशन्ति बिन्दुपृशताः पृशन्ति बिन्दुपृशताः पुमांसो विप्रुषः स्त्रियां पुमांसो विप्रुषः स्त्रियां पुमांसो विप्रुषः स्त्रियां पुमांसो विप्रुषः स्त्रियां पृशन्ति बिन्दुपृशताः पुमांसो विप्रुषः स्त्रियां पृशन्ति बिन्दुपृशताः पुमांसो विप्रुषः स्त्रियां चक्राणि पुटभेदाः स्युर् चक्राणि पुटभेदाः स्युर् चक्राणि पुटभेदाः स्युर् चक्राणि पुटभेदाः स्युर् भ्रमाश्चाजलनिर्गमाः भ्रमाश्चाजलनिर्गमाः चक्राणि पुटभेदाः स्युर्भ्रमाश्चाजलनिर्गमाः चक्राणि पुटभेदाः स्युर् भ्रमाश्चाजलनिर्गमाः चक्राणि पुटभेदाः स्युर्भ्रमाश्चाजलनिर्गमाः चक्राणि पुटभेदाः स्युर् भ्रमाश्चाजलनिर्गमाः कूलं रोधश्च तीरञ्च कूलं रोधश्च तीरञ्च कूलं रोधश्च तीरञ्च कूलं रोधश्च तीरञ्च प्रतीरञ्च तटं त्रिषु प्रतीरञ्च तटं त्रिषु प्रतीरञ्च तटं त्रिषु प्रतीरञ्च तटं त्रिषु कूलं रोधश्च तीरञ्च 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 प्रतीरञ्च तटं त्रिषु पारावारे परार्वाची पारावारे परार्वाची पारावारे परार्वाची पारावारे
तीरे पात्रं तदन्तरं तीरे पात्रं तदन्तरं तीरे पात्रं तदन्तरं तीरे पात्रं तदन्तरं पारावारे परार्वाचि तीरे पात्रं तदन्तरं पारावारे परावाचि तीरे पात्रं तदन्तरं द्वीपोस्त्रियामन्तरीपं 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 इसको ऐसे पढ़ना है द्वीपोस्त्रियामन्तरीपं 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 यदन्तर्वारिणस्तटं यदन्तर्वारिणस्ततं यदन्तर्वारिणस्तटं यदन्तर्वारिणस्ततं द्वीपोस्त्रियामन्तरीपं यदन्तर्वारिणस्तटं द्वीपोस्त्रियामन्तरीपं यदन्तर्वारिणस्ततं तोयोत्थितं तत्पुलिनं तोयोत्थितं तत्पुलिनं तोयोत्थितं तत्पुलिनं तोयोत्थितं तत्पुलिनं सैकतं सिकतामयं सैकतं सिकतामयं सैकतं सिकतामयं सैकतं सिकतामयं तोयोत्थितं तत्पुलिनं सैकतं सिकतामयं तोयोत्थितं तत्पुलिनं सैकतं सिकतामयं निषद्वरस्तु जम्बालः निषद्वरस्तु जम्बालः निषद्वरस्तु जम्बालः निषद्वरस्तु जम्बालः पङ्कोस्त्रीसाधकर्दमौ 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 निषद्वरस्तु जम्बालः पङ्कोस्त्रीसाधकर्दमौ निषद्वरस्तु जम्बालः पङ्कोस्त्रीसाधकर्दमौ जालो जलोच्छवासाः परिवाहाः जलोच्छवासाः परिवाहाः जलोच्छवासाः परिवाहाः जलोच्छवासाः परिवाहाः कूपकास्तु विदारकाः कूपकासु विदारकाः कूपकास्तु विदारकाः कूपकासु विदारकाः जालोच्छवासाः परिवाहाः जलोच्छवासाः परिवाहाः जलोच्छवासाः परिवाहाः जलोच्छवासाः परिवाहाः जलोच्छवासाः परिवाहाः कूपकास्तु विदारकाः जलोच्छवासाः परिवाहाः कूपकासु विदारकाः जलोच्छवासाः परिवाहाः कूपकास्तु विदारकाः जलोच्छवासाः परिवाहाः कूपकासु विदारकाः नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये स्त्रियां नौस्तरणिस्तरिः स्त्रियां नौस्तरणिस्तरि नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये स्त्रियां नौस्तरणिस्तरिः स्त्रियां नौस्तरणिस्तरि नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये स्त्रियां नौस्तरणिस्तरिः स्त्रियां नौस्तरणिस्तरि नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये स्त्रियां नौस्तरणिस्तरिः नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये स्त्रियां नौस्तरणिस्तरि नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये स्त्रियां नौस्तरणिस्तरिः नाभ्यं त्रिलिङ्गं नौतार्ये स्त्रियां नौस्तरणिस्तरि उडुपं तु प्लवः कोलः उडुपं तु प्लवः कोलः उडुपं तु प्लवः कोलः उडुपं तु प्लवः कोलः स्रोतोऽम्बुसरणं स्वतः श्रोत्रोऽम्बुसरणं स्वतः स्रोतोऽम्बुसरणं स्वतः श्रोत्रोऽम्बुसरणं स्वतः स्रोतोऽम्बुसरणं स्वतः श्रोत्रोऽम्बुसरणं स्वतः स्रोतोऽम्बुसरणं स्वतः श्रोतोऽम्बुसरणं स्वतः उडुपं तु प्लवः कोलः स्रोतोऽम्बुसरणं स्वतः उडुपं तु प्लवः कोलः श्रोतोऽम्बुसरणं स्वतः उडुपं तु प्लवः कोलः स्रोतोऽम्बुसरणं स्वतः उडुपं तु प्लवः कोलः श्रोतोऽम्बुसरणं स्वतः आतरस्तरपर्ण्यं स्यात् आतरस्तरपर्ण्यं स्यात् आतरस्तरपर्ण्यं स्यात् आतरस्तरपर्ण्यं स्यात् द्रोणीकाष्ठाम्बुवाहिनी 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 आतरस्तरपर्ण्यं स्यात् द्रोणीकाष्ठाम्बुवाहिनी आतरस्तरपर्ण्यं स्यात् द्रोणीकाष्ठाम्बुवाहिनी सांयात्रिकः पोतवणिक् सांयात्रिकः पोतवणिक् सांयात्रिकः पोतवणिक् सांयात्रिकः पोतवणिक् कर्णधारस्तु नाविकः कर्णधारस्तु नाविकः कर्णधारस्तु नाविकः कर्णधारस्तु नाविकः संयात्रिकः पोतवणिक् कर्णधारस्तु नाविकः सांयात्रिकः पोतवणिक् कर्णधारस्तु नाविकः सांयात्रिकः पोतवणिक् कर्णधारस्तु नाविकः सांयात्रिकः पोतवणिक् कर्णधारस्तु नाविकः
नियामकाः पोतवाहाः नियामकाः पोतवाहाः नियामकाः पोतवाहाः नियामकाः पोतवाहाः नियामकाः पोतवाहाः नियामकाः पोतवाहाः कूपको गुणवृच्छकः कूपको गुणवृच्छकः कूपको गुणवृच्छकः कूपको गुणवृच्छकः नियामकाः पोतवाहाः कूपको गुणवृच्छकः नियामकाः पोतवाहाः कूपको गुणवृच्छकः नौकादण्डः क्षेपणी स्या नौकादण्डः क्षेपणी स्यात् नौकादण्डः क्षेपणी स्या नौकादण्डः क्षेपणी स्यात् दरित्रं के निपातकः दरित्रं के निपातकः दरित्रं के निपातकः दरित्रं के निपातकः नौकादण्डः क्षेपणी स्या दरित्रं के निपातकः नौकादण्डः क्षेपणी स्यात् दरित्रं के निपातकः अभ्रिः स्त्रीकाष्ठकुद्दालः अभ्रिस्त्रीकाष्ठकुद्दालः अभ्रिः स्त्रीकाष्ठकुद्दालः अभ्रिः स्त्रीकाष्ठकुद्दालः सेकपात्रं तु सेचनं सेकपात्रं तु सेचनं सेकपात्रं तु सेचनं सेकपात्रं तु सेचनं अभ्रिः स्त्रीकाष्ठकुद्दालः सेकपात्रं तु सेचनं अभ्रिस्त्रीकाष्ठकुद्दालः सेकपात्रं तु सेचनं क्लीबे अर्धनावं नावोर्धे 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 तीतनौके तिनित्रिषु तीतनौके तिनित्रिषु तीतनौके तिनित्रिषु तीतनौके तिनित्रिषु क्लीबे अर्धनावं नावोर्धे तीतनौके तिनुत्रिषु क्लीबे अर्धनावं नावोर्धे तीतनौके तिनित्रिषु क्लीबे अर्धनावं नावोर्धे तीतनौके तिनित्रिषु क्लीबे अर्धनावं नावोर्धे तीतनौके तिनित्रिषु त्रिस्वागाधात् प्रसन्नोच्छः त्रिस्वागाधात् प्रसन्नोच्छः त्रिस्वागाधात् प्रसन्नोच्छः त्रिस्वागाधात् प्रसन्नोच्छः त्रिस्वागाधात् प्रसन्नोच्छः त्रिस्वागाधात् प्रसन्नोच्छः कलुषो नच्छ आविलः कलुषो नच्छ आविलः कलुषो नच्छ आविलः कलुषो नच्छ आविलः त्रिस्वागाधात् प्रसन्नोच्छः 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 कलुषो नच्छ आविलः निम्नं गभीरं गम्भीरा निम्नं गभीरं गम्भीरा निम्नं गभीरं गम्भीरा निम्नं गभीरं गम्भीरा मुत्तानं तद्विपर्यये मुत्तानं तद्विपर्यये मुत्तानं तद्विपर्यये मुत्तानं तद्विपर्यये निम्नं गभीरं गम्भीरा मुत्तानं तद्विपर्यये निम्नं गभीरं गम्भीरा मुत्तानं तद्विपर्यये अगाधमतलस्पर्शे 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 कैवर्ते दासधीवरौ कैवर्ते दासधीवरौ कैवर्ते दासधीवरौ कैवर्ते दासधीवरौ अगाधमतलस्पर्शे कैवर्ते दासधीवरौ अगाधमतलस्पर्शे कैवर्ते दासधीवरौ आनायः पुंसि जालं स्यात् आनायः पुंसि जालं स्यात् आनायः पुंसि जालं स्यात् आनायः पुंसि जालं स्यात् क्षणसूत्रं पवित्रकं क्षणसूत्रं पवित्रकं क्षणसूत्रं पवित्रकं क्षणसूत्रं पवित्रकं आनायः पुंसि जालं स्यात् क्षणसूत्रं पवित्रकम् आनायः पुंसि जालं स्यात् क्षणसूत्रं पवित्रकं मत्स्याधानी कुवेणी स्यात् मत्स्याधानी कुवेणी स्यात् मत्स्याधानी कुवेणी स्यात् मत्स्याधानी कुवेणी स्यात् वडिसं मत्स्यवेधनं वडिसं मत्स्यवेधनं वडिसं मत्स्यवेधनं वडिसं मत्स्यवेधनं मत्स्याधानी कुवेणी स्यात् वडिसं मत्स्यभेदनं मत्स्याधानी कुवेणी स्यात् वडिसं मत्स्यवेधनं मत्स्याधानी कुवेणी स्यात् वडिसं मत्स्यवेधनं मत्स्याधानी कुवेणी स्यात् वडिसं मत्स्यवेधनं वेधनं वेधनं मत्स्याधानी कुवेणी स्यात् वडिसं मत्स्यवेधनं मत्स्याधानी कुवेणी स्यात् वडिसं मत्स्यवेधनं हो गए ना 20 पृथुरोमाझसो मत्स्यो पृथुरोमाझसो मत्स्यो पृथुरोमाझसो मत्स्यो पृथुरोमाझसो मत्स्यो मीनो वैसारिणोऽण्डजः मीनो वैसारिणोऽण्डजः मीनो वैसारिणोऽण्डजः मीनो वैसारिणोऽण्डजः
पृथुरोमाझसो मत्स्यो मीनो वैसारिणोऽण्डजः पृथुरोमाजसो मत्स्यो मीनो वैसारिणोऽण्डजः विसारः सकुलो चाथ गण्डकः सकुलार्भकः विसारः सकुलो चाता गण्डकः सकुलार्भकः विसारः सकुलो चाथ गण्डकः सकुलार्भकः विसारः सकुलो चाता गण्डकः सकुलार्भकः सहस्रदंष्ट्रः पाठीन सहस्रदंष्ट्रः पाठीन सहस्रदंष्ट्रः पाठीन सहस्रदंष्ट्रः पाठीन उलूपी शिशुकः समौ उलूपी शिशुकः समौ उलूपी शिशुकः समौ उलूपी शिशुकः समौ सहस्रदंष्ट्रः पाठीन उलूपी शिशुकः समौ सहस्रदंष्ट्रः पाठीन उलूपी शिशुकः समौ नलमीनश्चिलिचिमः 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 प्रोष्ठीतु सफरीद्वयो प्रोष्ठीतु सफरीद्वयो प्रोष्ठीतु सफरीद्वयो प्रोष्ठीतु सफरीद्वयो उसमें भैया द्वयो लिखा था है वास्तव में क्या होना चाहिए द्वयो होना चाहिए। चलो तो सफरीद्वयोः सफरीद्वयो नलमीनश्चिलिचिमः प्रोष्ठीतु सफरीद्वयोः नलमीनश्चिलिचिमः प्रोष्ठीतु सफरीद्वयो क्षुद्राण्डमत्स्यसङ्घातः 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 पोताधानमथोझसाः पोतादानमतोजसाः पोताधानमथोझसाः पोतादानमतोजसाः क्षुद्राण्डमत्स्यसङ्घातः पोताधानमथोझसाः क्षुद्राण्डमत्स्यसङ्घातः पोतादानमतोजसाः रोहितो मद्गुरः सालो रोहितो मद्गुरः सालो रोहितो मद्गुरः सालो रोहितो मद्गुरः सालो राजीवः सकुलस्तिमिः राजीवः सकुलस्तिमिः राजीवः सकुलस्तिमिः राजीवः सकुलस्तिमिः रोहितो मद्गुरः सालो राजीवः सकुलस्तिमिः रोहितो मद्गुरः सालो राजीवः सकुलस्तिमिः तिमिङ्गीलादयश्चाथ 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 यादांसि जलजन्तवः यादान्ति जलजन्तवः तिमिङ्गीलादयश्चाथ यादांसि जलजन्तवः तिमिङ्गीलादयश्चाथ यादान्ति जलजन्तवः तद्भेदाशिषुमारोद्र तद्वेदासि सुमारोद्र तद्भेदाशिषुमारोद्र तद्वेदासि सुमारोद्र शङ्कवो मकरादयः शङ्कवो मकरादयः स्यात्कुलीरः कर्कटकः स्यात्कुलीरः कर्कटकः स्यात्कुलीरः कर्कटकः स्यात्कुलीरः कर्कटकः कूर्मेकमठकच्छपौ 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 ग्राहो वहारो नक्रस्तु ग्राहो आहारो नक्रस्तु ग्राहो वहारो नक्रस्तु ग्राहो आहारो नक्रस्तु ग्राहो वहारो नक्रस्तु ग्राहो आहारो नक्रस्तु कुम्भीरोऽथ महीलता कुम्भीरोत महीलता कुम्भीरोऽथ महीलता कुम्भीरोत महीलता कुम्भीरोऽथ महीलता कुम्भीरोत महीलता ग्राहो वहारो नक्रस्तु कुम्भीरोऽथ महीलता ग्राहो आहारो नक्रस्तु कुम्भीरोत महीलता गण्डूपदः किञ्चुलको गण्डूपदः किञ्चुलको गण्डूपदः किञ्चुलको गण्डूपदः किञ्चुलको निहाकागोधिकासमे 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 गण्डूपदः किञ्चुलको निहाकागोधिकासमे गण्डूपदः किञ्चुलको निहाकागोधिकासमे रक्तपातुजलौकायां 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 स्त्रियां भूम्निजलौकसः स्त्रियां भूम्निजलौकसः स्त्रियां भूम्निजलौकसः स्त्रियां भूम्निजलौकसः रक्तपातुजलौकायां स्त्रियां भूम्निजलौकसः रक्तपातुजलौकायां स्त्रियां भूम्निजलौकसः
मुक्तास्फोटः स्त्रियां सूक्तिः मुक्तास्फोटः स्त्रियां सूक्तिः मुक्तास्फोटः स्त्रियां सूक्तिः मुक्तास्फोटः स्त्रियां सूक्तिः शङ्खः स्यात् कम्बुरस्त्रियौ शङ्खः स्यात् कम्बुरस्त्रियौ शङ्खः स्यात् कम्बुरस्त्रियौ शङ्खः स्यात् कम्बुरस्त्रियौ मुक्तास्फोटः स्त्रियां सूक्तिः शङ्खः स्यात् कम्बुरस्त्रियौ मुक्तास्फोटः स्त्रियां सूक्तिः शङ्खः स्यात् कम्बुरस्त्रियौ क्षुद्रशङ्खाः शङ्खनखाः क्षुद्रशङ्खाः शङ्खनखाः क्षुद्रशङ्खाः शङ्खनखाः क्षुद्रशङ्खाः शङ्खनखाः सम्बूकाजलसुक्तयः सम्भूकाजलसुक्तयः सम्बूकाजलसुक्तयः सम्भूकाजलसुक्तयः क्षुद्रशङ्खाः शङ्खनखाः सम्बूकाजलसुक्तयः क्षुद्रशङ्खाः शङ्खनखाः सम्भूकाजलसुक्तयः भेके मण्डूकवर्षाभू भेके मण्डूकवर्षाभू भेके मण्डूकवर्षाभू भेके मण्डूकवर्षाभू सालूरप्लवदर्दुराः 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 भेके मण्डूकवर्षाभू सालूरप्लवदर्दुराः भेके मण्डूकवर्षाभू सालूरप्लवदर्दुराः शिलीगण्डूपदी भेकी शिलीगण्डूपदी भेकी शिलीगण्डूपदी भेकी वर्षाभिः कमठी डुलिः वर्षाभिः कमठी डुली वर्षाभिः कमठी डुलिः वर्षाभिः कमठी डुली शिलीगण्डूपदी भेकी वर्षाभिः कमठी डुलिः शिलीगण्डूपदी भेकी वर्षाभिः कमठी डुली मद्गुरस्य प्रिया शृङ्गी मद्गुरस्य प्रिया शृङ्गी मद्गुरस्य प्रिया शृङ्गी मद्गुरस्य प्रिया शृङ्गी दुर्नामा दीर्घकोशिका दुर्नामा दीर्घकोशिका दुर्नामा दीर्घकोशिका दुर्नामा दीर्घकोशिका जलाशयो जलाधारस् जलाशयो जलाधारस् जलाशयो जलाधारस् जलाशयो जलाधारस् तत्रागाध जलोहृदः तत्रागाध जलोहृदः तत्रागाध जलोहृदः तत्रागाध जलोहृदः जलाशयो जलाधारस् तत्रागाध जलोहृदः जलाशयो जलाधारस् तत्रागाध जलोहृदः आहा वस्तुनिपानं स्या आहा वस्तुनिपानं स्यात् आहा वस्तुनिपानं स्या आहा वस्तुनिपानं स्यात् दुपकूप जलाशये दुपकूप जलाशये दुपकूप जलाशये दुपकूप जलाशये आहा वस्तुनिपानं स्या दुपकूप जलाशये आहा वस्तुनिपानं स्यात् दुपकूप जलाशये आहा वस्तुनिपानं स्या दुपकूप जलाशये आहा वस्तुनिपानं स्यात् दुपकूप जलाशये पुंसे वान्धुः प्रहिः कूप पुंसे वान्धुः प्रहि कूप पुंसे वान्धुः प्रहिः कूप पुंसे वान्धुः प्रहि कूप उदपानं तु पुंसिवा उदपानं तु पुंसिवा उदपानं तु पुंसिवा उदपानं तु पुंसिवा पुंसे वान्धुः प्रहिः कूप उदपानं तु पुंसिवा पुंसे वान्धुः प्रहि कूप उदपानं तु पुंसिवा नेमिस्त्रिकास्य वीणाहो नेमिस्त्रिकास्य वीणाहो नेमिस्त्रिकास्य वीणाहो नेमिस्त्रिकास्य वीणाहो मुखबन्धनमस्य यत् मुखबन्धनमस्य यत् मुखबन्धनमस्य यत् मुखबन्धनमस्य यत् नेमिस्त्रिकास्य वीणाहो मुखबन्धनमस्य यत् नेमिस्त्रिकास्य वीणाहो मुखबन्धनमस्य यत् पुष्करिण्यां तु खातं स्या पुष्करिण्यां तु खातं स्यात् पुष्करिण्यां तु खातं स्या पुष्करिण्यां तु खातं स्यात् दखातं देवखातकम् दखातं देवखातकम् दखातं देवखातकम् दखातं देवखातकम् पुष्करिण्यां तु खातं स्या दखातं देवखातकम् पुष्करिण्यां तु खातं स्यात् दखातं देवखातकम् पद्माकरस्तडागो स्त्री पद्माकरस्तडागो स्त्री पद्माकरस्तडागो स्त्री पद्माकरस्तडागो स्त्री कासारः सरसीसरः कासारः सरसी
कासारः सरसीसरः कासारः सरसीसरः वेशन्तः पल्वलं चाल्प वेसन्तः पल्वलं चाल्प वेशन्तः पल्वलं चाल्प वेसन्तः पल्वलं चाल्प सरो वापि तु दीर्घिका सरो वापि तु दीर्घिका सरो वापि तु दीर्घिका सरो वापि तु दीर्घिका वेशन्तः पल्वलं चाल्प सरो वापि तु दीर्घिका वेसन्तः पल्वलं चाल्प सरो वापि तु दीर्घिका खेयं तु परिघाधारस् खेयं तु परिखाधारस् खेयं तु परिघाधारस् खेयं तु परिखाधारस् त्वमम्भसां यत्र धारणं त्वम्भसां यत्र धारणं त्वम्भसां यत्र धारणं त्वम्भसां यत्र धारणं खेयं तु परिघाधारस्त्वम्भसां यत्र धारणं खेयं तु परिखाधारस्त्वम्भसां यत्र धारणं खेयं तु परिघाधारस्त्वम्भसां यत्र धारणं खेयं तु परिखाधारस्त्वम्भसां यत्र धारणं स्यादाल स्यादालवालमावाल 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 मावापोथ नदी सरित मावापोथ नदी सरित मावापोथ नदी सरित मावापोथ नदी सरित स्यादालवालमावाल मावापोथ नदी सरित स्यादालवालमावाल मावापोथ नदी सरित स्यादालवालमावाल मावापोथ नदी सरित स्यादालवालमावाल मावापोथ नदी सरित तरंगिणी शैवलिनी तरंगिणी शैवलिनी तटनी ह्रादिनी धुनी तटिनी राधिनी धुनी तटनी ह्रादिनी धुनी तटिनी राधिनी धुनी तरंगिणी शैवलिनी तरंगिणी शैवलिनी तटनी ह्रदिनी धुनी तरंगिणी शैवलिनी तरंगिणी तरंगिणी शैवलिनी तरंगिणी शैवलिनी बोलो तरंगिणी शैवलिनी तरंगिणी शैवलिनी तटनी ह्रादिनी धुनी तटिनी राधिनी धुनी तरंगिणी शैवलिनी तटनी ह्रादिनी धुनी तरंगिणी शैवलिनी तटिनी राधिनी धुनी तरंगिणी शैवलिनी तटनी ह्रादिनी धुनी तरंगिणी शैवलिनी तटिनी राधिनी धुनी स्रोतस्वती द्वीपवती स्रोतस्वती दीपवती स्रोतस्वती द्वीपवती स्रोतस्वती दीपवती स्रवन्ती निम्नगापगा स्रवन्ती निम्नगापगा स्रवन्ती निम्नगापगा स्रवन्ती निम्नगापगा स्रोतस्वती द्वीपवती स्रवन्ती निम्नगापगा स्रोतस्वती दीपवती स्रवन्ती निम्नगापगा कूलंकसा निर्झरिणी कूलंकसा निर्झरिणी कूलंकसा निर्झरिणी कूलंकसा निर्झरिणी रोधो वक्रा सरस्वती रोधो वक्रा सरस्वती रोधो वक्रा सरस्वती रोधो वक्रा सरस्वती कूलंकसा निर्झरिणी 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 रोधो वक्रा सरस्वती गंगा विष्णुपदी जह्नु गंगा विष्णुपदी जन्नु गंगा विष्णुपदी जह्नु गंगा विष्णुपदी जन्नु गंगा विष्णुपदी जह्नु गंगा विष्णुपदी जन्नु तनयासुर निम्नगा तनयासुर निम्नगा तनयासुर निम्नगा तनयासुर निम्नगा गंगा विष्णुपदी जह्नु तनयासुर निम्नगा गंगा विष्णुपदी जन्नु तनयासुर निम्नगा भागीरथी त्रिपथगा भागीरथी त्रिपथगा भागीरथी त्रिपथगा भागीरथी त्रिपथगा तिस्रोता भीष्मसूरपि त्रिस्रोता भीष्मसूरपि त्रिस्रोता भीष्मसूरपि त्रिस्रोता भीष्मसूरपि त्रिस्रोता भीष्मसूरपि त्रिस्रोता भीष्मसूरपि भागीरथी त्रिपथगा त्रिस्रोता भीष्मसूरपि भागीरथी त्रिपथगा त्रिस्रोता भीष्मसूरपि भागीरथी त्रिपथगा त्रिस्रोता भीष्मसूरपि भागीरथी त्रिपथगा त्रिस्रोता भीष्मसूरपि कालिंदी सूर्यतनया कालिंदी सूर्यतनया कालिंदी सूर्यतनया कालिंदी सूर्यतनया यमुना समनस्वसा यमुना समनस्वसा
यमुना समनस्वसा यमुना समनस्वसा कालिंदी सूर्यतनया यमुना समनस्वसा कालिंदी सूर्यतनया यमुना समनस्वसा रेवा तु नर्मदा सोमोद रेवा तु नर्मदा सोमोद रेवा तु नर्मदा सोमोद रेवा तु नर्मदा सोमोद भवा में कलकन्यका भवा में कलकन्यका भवा में कलकन्यका भवा में कलकन्यका रेवा तु नर्मदा सोमोद भवा में कलकन्यका रेवा तु नर्मदा सोमोद भवा में कलकन्यका करतो यान सदा नीरा करतो या सदा नीरा करतो या सदा नीरा करतो या सदा नीरा बाहुदा सहित वाहिनी बाहुदा सहित वाहिनी बाहुदा सहित वाहिनी बाहुदा सहित वाहिनी करतो या सदा नीरा बाहुदा सहित वाहिनी करतो या सदा नीरा बाहुदा सहित वाहिनी सुतुद्रुस्तु सुतुद्रिः स्यात् सुदृष्टु सुदृश्यात् विपासा तु विपाट स्त्रियां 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 टा बोलना है हलंत टा विपाट स्त्रियां सुतुद्रुस्तु सुतुद्रिः स्यात् विपासा तु विपाट स्त्रियां सुदृष्टु सुदृश्यात् विपासा तु विपाट स्त्रियां सुतुद्रुस्तु सुतुद्रिः स्यात् विपासा तु विपाट स्त्रियां सुदृष्टु सुदृश्यात् विपासा तु विपाट स्त्रियां सोणो हिरण्यवाहः स्यात् सोळो हिरण्यवाहः स्यात् सोणो हिरण्यवाहः स्यात् सोळो हिरण्यवाहः स्यात् कुल्याल्पा कृत्रिमा सरित् कुल्याल्पा कृत्रिमा सरित् कुल्याल्पा कृत्रिमा सरित् कुल्याल्पा कृत्रिमा सरित् सरावती वेत्रवती सरावती वेत्रवती चंद्रभागा सरस्वती चंद्रभागा सरस्वती सरावती वेत्रवती चंद्रभागा सरस्वती सरावती वेत्रवती चंद्रभागा सरस्वती कावेरी सरितोन्याश्च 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 संभेदः सिन्धु संगमः संवेदः सिन्धु संगमः संभेदः सिन्धु संगमः संवेदः सिन्धु संगमः कावेरी सरितोन्याश्च संभेदः सिन्धु संगमः कावेरी सरितोन्याश्च संवेदः सिन्धु संगमः कावेरी सरितोन्याश्च संभेदः सिन्धु संगमः कावेरी सरितोन्याश्च संवेदः सिन्धु संगमः द्वयोः प्रणाली पयसः द्वयोः प्रणाली पयसः द्वयोः प्रणाली पयसः द्वयोः प्रणाली पयसः पद्भ्यां त्रिषु तूत्तरौ पद्भ्यां त्रिषु तूत्तरौ पद्भ्यां त्रिषु तूत्तरौ पद्भ्यां त्रिषु तूत्तरौ द्वयोः प्रणाली पयसः पद्भ्यां त्रिषु तूत्तरौ द्वयोः प्रणाली पयसः पद्भ्यां त्रिषु तूत्तरौ देविकायां सरैवाञ्च देविकायां सरैवाञ्च देविकायां सरैवाञ्च देविकायां सरैवाञ्च भवेदाविकसारवौ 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 देविकायां सरैवाञ्च भवेदाविकसारवौ देविकायां सरैवाञ्च भवेदाविकसारवौ सौगन्धिकं तु कह्लारं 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 हल्लकं रक्तसन्ध्यकं हल्लकं रक्तसन्ध्यकं हल्लकं रक्तसन्ध्यकं हल्लकं रक्तसन्ध्यकं सौगन्धिकं तु कह्लारं हल्लकं रक्तसन्ध्यकं सौगन्धिकं तु कह्लारं हल्लकं रक्तसन्ध्यकं स्यादुत्पलं कुवलय स्यादुत्पलं कुवलय स्यादुत्पलं कुवलय स्यादुत्पलं कुवलय मथनीलाम्बुजन्म च मथनीलाम्बुजन्म च मथनीलाम्बुजन्म च मथनीलाम्बुजन्म च स्यादुत्पलं कुवलय मथनीलाम्बुजन्म च स्यादुत्पलं कुवलय मथनीलाम्बुजन्म च स्यादुत्पलं कुवलय मथनीलाम्बुजन्म च स्यादुत्पलं कुवलय मथनीलाम्बुजन्म च इन्दीवरं च नीलेऽस्मिन् इन्दीवरं च नीलेऽस्मिन् इन्दीवरं च नीलेऽस्मिन् इन्दीवरं च नीलेऽस्मिन् सिते कुमुदकैरवे सिते कुमुदकैरवे सिते कुमुदकैरवे सिते कुमुदकैरवे
कुमुदकैरवे इन्दीवरं च नीलेऽस्मिन् सिते कुमुदकैरवे इन्द्रीवरं च नीलेऽस्मिन् सिते कुमुदकैरवे सालूकमेषां कन्दः स्यात् सालूकमेषां कन्दः स्यात् सालूकमेषां कन्दः स्यात् सालूकमेषां कन्दः स्यात् वारिपर्णीतु कुम्भिका वारिपर्णीतु कुम्भिका वारिपर्णीतु कुम्भिका वारिपर्णीतु कुम्भिका सालूकमेषां कन्दः स्यात् वारिपर्णीतु कुम्भिका सालूकमेषां कन्दः स्यात् वारिपर्णीतु कुम्भिका वारिपर्णीतु कुम्भिका। वारिपर्णीतु कुम्भिका तो जलनीलीतु सेवालं जलनीलीतु सेवालं शैवालोऽथ कुमुद्वती शैवालोथ कुमुद्वती जलनीलीतु सेवालं शैवालोऽथ कुमुद्वती जलनीलीतु शैवालं शैवालोथ कुमुद्वती जलनीलीतु सेवालं शैवालोऽथ कुमुद्वती जलनीलीतु शैवालं शैवालोथ कुमुद्वती कुमुदिन्यां नलिन्यां तु कुमुदिन्यां नलिन्यां तु कुमुदिन्यां नलिन्यां तु कुमुदिन्यां नलिन्यां तु विशिनी पद्मिनी मुखाः श्रीपद्मिनी मुखा विशिनी पद्मिनी मुखाः श्रीपद्मिनी मुखा कुमुदिन्यां नलिन्यां तु विशिनी पद्मिनी मुखाः कुमुदिन्यां नलिन्यां तु श्रीपद्मिनी मुखा वा पुंसि पद्मं नलिन वापुंसि पदं नलिन वा पुंसि पद्मं नलिन वापुंसि पदं नलिन मरविन्दं महोत्पलं मरविन्दं महोत्पलं मरविन्दं महोत्पलं मरविन्दं महोत्पलं वा पुंसि पद्मं नलिन वापुंसि पदं नलिन मरविन्दं महोत्पलं मरविन्दं महोत्पलं सहस्रपत्रं कमलं सहस्रपत्रं कमलं सहस्रपत्रं कमलं सहस्रपत्रं कमलं शतपत्रं कुशेषयं शतपत्रं कुशेषयं शतपत्रं कुशेषयं शतपत्रं कुशेषयं पंकेरुहं तामरसं पंकेरुहं तामरसं इसको बोल दो सहस्रपत्रं कमलं शतपत्रं कुशेषयं सहस्रपत्रं कमलं शतपत्रं कुशेषयं पंकेरुहं तामरसं पंकेरुहं तामरसं पंकेरुहं तामरसं पंकेरुहं तामरसं सारसं सरसीरुहं सारसं सरसीरुहं सारसं सरसीरुहं सारसं सरसीरुहं पंकेरुहं तामरसं सारसं सरसीरुहं पंकेरुहं तामरसं सारसं सरसीरुहं विषप्रसून राजीव विषप्रसून राजीव विषप्रसून राजीव विषप्रसून राजीव पुष्कराम्भोरुहाणि च पुष्कराम्भोरुहाणि च पुष्कराम्भोरुहाणि च पुष्कराम्भोरुहाणि च विषप्रसून राजीव पुष्कराम्भोरुहाणि च विषप्रसून राजीव पुष्कराम्भोरुहाणि च पुण्डरीकं सिताम्भोज पुण्डरीकं सिताम्भोज पुण्डरीकं सिताम्भोज पुण्डरीकं सिताम्भोज मथ रक्त सरोरुहे मदरक्त सरोरुहे मथ रक्त सरोरुहे मदरक्त सरोरुहे पुण्डरीकं सिताम्भोज मथ रक्त सरोरुहे पुण्डरीकं सिताम्भोज मदरक्त सरोरुहे रक्तोत्पलं कोकनदं रक्तोत्पलं कोकनदं रक्तोत्पलं कोकनदं रक्तोत्पलं कोकनदं नालो नालमथास्त्रियां नालो नालमथास्त्रियां नालो नालमथास्त्रियां नालो नालमथास्त्रियां नालो नालमथास्त्रियां नालो नालमथास्त्रियां रक्तोत्पलं कोकनदं नालो नालमथास्त्रियां रक्तोत्पलं कोकनदं नालो नालमथास्त्रियां मृणालं विषमब्जादि मृणालं विषमब्जादे मृणालं विषमब्जादि मृणालं विषमब्जादे मृणालं विषमब्जादि मृणालं विषमब्जादि कदम्भे शरणमस्त्रियां कदम्बे शरणमस्त्रियां कदम्भे शरणमस्त्रियां कदम्बे शरणमस्त्रियां करहाटः सिफाकन्दः करहाटः सिफाकन्दः करहाटः सिफाकन्दः करहाटः सिफाकन्दः किञ्जल्कः केसरोस्त्रियां किञ्जलकः केसरोस्त्रियां किञ्जल्कः केसरोस्त्रियां किञ्जलकः केसरोस्त्रियां करहाटः सिफाकन्दः किञ्जल्कः केसरोस्त्रियां करहाटः
कशिफा कंदः किंजलका केसरो स्त्रिया संवर्तिका नवदलम संवर्तिका नवदलम संवर्तिका नवदलम संवर्तिका नवदलम बीजकोशो वराटकः बीजकोशो वराटकः बीजकोशो वराटकः बीजकोशो वराटकः संवर्तिका नवदलम बीजकोशो वराटकः संवर्तिका नवदलम बीजकोशो वराटकः इति वारि वर्गः इति वारि वर्गः इति वारि वर्गः। इति वारि वर्गः। ये द्वितीय खंड जो है समाप्त हो जाता है। अब इसमें ये दिया हुआ कुछ अथ वर्गोपसंहारः कांड समाप्ति, ये वर्ग का उपसंहार और कांड समाप्ति, इसमें यही दिया होगा कि भैया इसमें किस किस वर्ग का इसमें वर्णन किया गया है। क्या यार, स्वर, व्योम, दिक्, काल, धी, शब्दादि, सनाट्यकम इत्यादि क्या दिया बताया गया है, इसको अर्थ में आप लोग देख लीजिएगा है भैया। तो ये इसमें दिया उक्तम स्वर्व्योम दिक्काला उक्तम सर्व्योम दिक्काला उक्तम स्वर्व्योम दिक्काला उक्तम सर्व्योम दिक्काला धी शब्दादि सनाट्यकम धी शब्दादि सनाट्यकम् धी शब्दादि सनाट्यकम धी शब्दादि सनाट्यकम् उक्तम स्वर्व्योम दिक्काला धी शब्दादि सनाट्यकम उक्तम सर्व्योम दिक्काला धी शब्दादि सनाट्यकम् पाताल भोगि नरकम पाताल भोगि नरकम् पाताल भोगि नरकम पाताल भोगि नरकम् वारिचैसांच संगतम वारिजैसांच संगतम् वारिचैसांच संगतम वारिजैसांच संगतम् पाताल भोगि नरकम वारिचैसांच संगतम पाताल भोगि नरकम् वारिजैसांच संगतम् इत्यमर सिंह कृतौ इत्यमर सिंह कृतौ नामलिंगानुशासने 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 इत्यमर सिंह कृतौ नामलिंगानुशासने इत्यमर सिंह कृतौ नामलिंगानुशासने स्वरादिकाण्डः प्रथमः स्वरादिकाण्डः प्रथमः स्वरादिकाण्डः प्रथमः स्वरादिकाण्डः प्रथमः सांग एव समर्थितः सांग एव समर्थितः सांग एव समर्थितः सांग एव समर्थितः स्वरादिकाण्डः प्रथमः सांग एव समर्थितः स्वरादिकाण्डः प्रथमः सांग एव समर्थितः इत्यमर सिंह विरचिते नामलिंगानुशासना अपर पर्याय के अमर कोशे प्रथमः स्वरादिकाण्डः समाप्तः। मतलब अमर सिंह विरचित नाम लिंगानुशासन पर्यायवाची जो अमर कोश है, अर्थात अमर कोश को नाम लिंगानुशासन भी कहते हैं। तो नाम लिंगानुशासन पर्यायवाची जो अमर कोश है उसमें प्रथम स्वरादिकाण्डः समाप्तः। प्रथम जो स्वरादिकांड है वो क्या हो गया, पूर्ण हो गया, समाप्त हो गया, उसका निरूपण खत्म हो गया यहाँ से। तो इस तरह से पूर्ण हो गया है। तो सबको तत्सत, हरिओम, नमो नमः। फिर दूसरा कांड का उच्चारण कभी कराएंगे।